भगवान तुम्हारे चरणों में, श्री राम तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। हम में तुम में बस भेद यही, हम नर हैं तुम नारायण हो। हम में तुम में बस भेद यही, हम नर हैं तुम नारायण हो। हम हैं संसार के हाथों में, संसार तुम्हारे हाथों में। जीवन को मैंने सौंप दिया भगवान तुम्हारे चरणों में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शेष नारायण चले लगे नागलोक, अउ नागलोक में गिस त नागिन मन सब आगे। प्रणाम महाराज, कथे आव, है नी? अउ बेटी मन ला देखिस ते कन्या मन कोन हे? कथे बेटी हे, शंकर जी के बेटी, तेला मांग के लानत हों, मोरो बेटी हे। अब माता समझ के प्रणाम करिन गा सुनैना अउ सुलोचना नागिन मन ला। अब प्रणाम करिन तब बेटी मन ला देख के मन प्रसन्न होगे, काबर शिष्टाचार हे ना। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमन दई ददा मन बने नइ अन त लइका कइसे बने बने? हमन कथन हमर लइका बने, तोरे में ठिकाना नइ हे, लइका ह काला बने बने? संस्कार देना पड़थे लइका ला। हव, लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे लइका देखथे तइसने ओकर चरित्र में उतरथे। हव, एक झन उसने माता रहय वो, वो समूह में जुड़े रहय, समूह। अरे ग्राम संगठन सुकुरदुम हो जाथे। सब गांव में समूह जुड़े, जुड़ जा नहीं, 10 लाख निकाल, हव, जुड़ जा, त ददा छूटही ओला। वो जब ले समूह जुड़े हे, हमर ददा मन ला सजा होगे। हव, ले न वो चाय बना, ओ, मीटिंग हे ते हे, मैं अध्यक्ष हंव, सब झन चल दे हे। ते चाय ल बना, पी अउ मार घर में रहे रहो, मीटिंग जही। बनिहान नइ मिले हमर डहर। चल न बहिनी, आज एक भर रे रोपा लग, मैं नइ जांव बहिनी, मैं सचिव बने हंव, पइसा निकाले जात हे। वो अनार के आ ल नइ जाने, तइसे मेकअप करही, शिक्षा कर्मी के मैडम फेल। त गा, वो अनार के आ ल नइ जाने, तइसे मेकअप करथे, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। ले त बहिनी, पेट्रोल ला भर देवा, मैं नइ जानंव बहिनी, चपरासी ल भरवाथंव ते। ओकर मेकअप ला देखबे ते वो कैशियर लजा जाय। उसने जुड़े रहे एक झन माता गा, ओकर नानचन लइका। अब मीटिंग में वहू ल लेगिन, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मीटिंग में वहू ल लेगे वो लइका ला, अउ समूह वाली मन हफ्ता पइसा जमा करत हे, दुए झन के हफ्ता पइसा जमा करिस, वो टूरा कहे लग गे गा, मम्मी, कथे काय? इकी। नानचन लइका नइ होथे वो, पेंट वेंट ला हेरे ल जानही तब बिचारा। मम्मी, कथे काय? इकी। हाँ, ले चल बेटा, कहिके लेगिस गा, इकी करवाइस सही। दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर कहिस गा, मम्मी, कथे काय? इकी। एके घांव नइ करते, दोकहा घेरी बेरी चल, फेर तेज कत लेगिस ओला। फेर इकी करवाइस, फेर आइस, दुए झन के जमा करिस, वो टूरा फेर कहिस गा, मम्मी, कथे काय? इकी। घुसिया ओकर दई, कहाँ कहाँ ले नांदा ने दोकहा ला। चल, कहिके लेगिस गा, समूह वाली मन कथे, ये अपन लइका ल का लाने हो इहाँ? इकी चिकी कथे ते, हमर मीटिंग नइ बनत हे। अउ उसने कहिस त माता ल कनौट नइ लागिस गा, अपन के लइका कइसनो रहा, दूसरा बोलथे त अच्छा नइ लागे। अउ घर में आइस तहन वो लइका ल कहे लगिस, ए बेटा, कथे काय मम्मी? इकी लागी त इकी जाहूं कहि झन कबे रे, त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार हूं कहा। गाना गाहूं कहि कबे, तहन मैं जानदार। हव मम्मी किहिस गा। अब बिहान दिन फेर मीटिंग गिस, समूह वाली मन बइठे हे, एके कनी होइस टूरा कहे लग गे, मम्मी, कथे काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अउ गाना गाबो किहिस तहन ले चल बेटा, कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, ई कनी गातिस हे, हमू मन सुनतेन। वो का गाना हे तेला ते थोरे जानत हस, वो तो कोट वाट वाला गाना हे। लइका के आदत पर गे ददा, इकी लागे तेला गाना गाबो कहा। उहां ले तीजा चल दिस। मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के नानथे। अउ तीजा चल दिस, अउ तीजा गिस त ओकर नाना ल देखिस, नाना जी, कथे, आ भइया, आ, आ, आ। नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश, खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका मन। हे नी? रात होइस तहन कहे लग गे ओकर नाना, नाना, कथे, काय? मैं तोर संग सुतहूं भाई किहिस। ओकर नाना कथे, ले भाई सुत जा। ओकर दाई अलग सुत गे, ये गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहां रटपटाक उठ गे ददा। हे नी, डोकरा सुते हे, नींद परे हे, त अब्बड़ नाक बात हे। हव, छोकरा मन के सब माता मन गारी देथे। घटारा फरा, घटारा घुसिया जाथे, अइसे नइ सुतस, घटार घटार करत हस। कमा धमा रे दई, एकर घटारा फरारा मारत रहबे। कई झन कथे, एकर नाक में पोनी ल गोंज तो रे कथे। अरे पोनी ल गोंजबे त कति सांस ली वो, मर हर जही ते। कइसे? अउ डोकरा मन के अउ जादा बात हे, काबर ओकर नाक ह घोला जाय रहिथे। डोकरा मन के घटारा भरा, अउ जवनहा मन के अटकथे। अइसे करी, उंकर कार्बन आ जाथे, नहीं, नहीं। अउ तुमन झन हंसो, तुंहरो नाक बात। हमीच मन बदनाम होबो जी, हमर सिंगल पॉइंट हे, इंकर मन के डबल पॉइंट हे। दई मन के दू किसम के बात, पहला नंबर के कइसे बाजही माता मन के, सिनी पीटी, सिनी पीटी कथे ता गा दाई मन के। अउ दूसरा नंबर के संगीन हे, काबर एमे फूली, एमे नथली, हाथ में महू त कति ल हवा जाही। छेंका नी जाथे, त बारीक वाला हे, वो कइसे कही? सी, सी कथे, वो बारीक वाला हे। अउ हमर हाईवे रोड हे दादा, पल्ला भागथे गाड़ी। अउ डोकरा संग सुते रहा जी, वो लइका उठ गे, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, काय रे?" "गाना गाबो।" "आधा रात के गाना गाबे डोकहा, सब झन सुते परे हे, अउ जा सुत," कहि चपक के सुता दिस गा। इकी लागी ते सुतही जी। नी सकिस टूरा, फेर उठ गे, फेर हलाइस गा डोकरा ला, "ये नाना, ये नाना," कथे, "अरे, कहाँ कहाँ मोर संग सुत गे, काय रे?" "गाना गाबो।" "अभी सब झन सुते परे हे बेटा, बिहनिया नी गाबे जी।" वो का जाने वो फिल्मी गाना ल गाही कि सही, वो तो दूसरा वाला गाना हे। "बिहनिया नी गाबे जी," अइसे किहिस ओ टूरा कथे, "अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ," अइसे किहिस गा, "जा सुत," फेर चपक के सुता दिस ओला। उइकी लागिस काला सुतही ददा लइका ह, नी सकिस लइका उठ गे गा, फेर हलाइस ओला, "ये नाना, ये नाना," डोकरा रटपटाक उठ गे, "कहाँ कहाँ डोकहा मोर संग सुत गे," आँखी मुंदा हे डोकरा के, "काय रे?" "गाना गाबो।" "त बिहनिया नी गाबे जी?" "अब्बड़ जोर से गवासी लागत हे अउ।" "इच कर गाबे रे, अभीच गाबे रे।" "तले मोर कान में फुसुर फुसुर गा," किहिस गा। वो लइका ला जोर से लागत रहय ददा। "ये का हे?" "ये तो गाना हे।" "कोन बताइस रे?" "हमर मम्मी।" उसने ज्ञान में आगी लग जाय किहिस ओ। तब आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, जय हो। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। जइसे लइका देखथे, तइसने ओकर चरित्र में उतरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान शिव विवाह के प्रसंग हमर रामायण वाला भैया मन ले रहिन, बड़गांव वाला मन, हे नी? ओकरे सेती में प्रसंग ले हों, ओकर बेटी मन के विवाह करूं, विवाह प्रसंग आत हे, हे नी? हाँ, विवाह प्रसंग आही, ये प्रसंग में आनंद लो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। सुंदर जनक जी महाराज वो धनुष के पूजा करत हे नित प्रतिदिन। अउ एती सुनैना अउ सुलोचना लेके शेष नारायण महाराज नागलोक में निवास करे हे। जब ले कन्या मन नागलोक में गे हे ना, शिव जी के आराधना करत हे ददा। नागलोक में शिव जी के चरण के पूजा होथे, मृत्यु लोक में लिंग पूजा अउ देवलोक में शिव जी के सिर के पूजा। एकरे सेती ओला सबले बड़े देवता कथे। तब दुनिया के देवता बजान ढोलक ल फोर दिही हे वो। कम से कम ताल ल त मिलाव, सब ल हाथ टांगना हे जोरदार। तब दुनिया के देवता देवा थो ई चीज करनी। हाथ ल त बने टांग त ई चीज कर, कहीं फूली नथली लेग जाही कोनो। अउ कम से कम हाथ ल त ऊपर करो जोरदार, सब ल ताली बजाना। दुनिया के देवता देवा थो देवता, सबला सिखाथे इहा मनौता, संत ज्ञानी करेगा गोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला। सुनैना अउ सुलोचना दोनों झन शिव जी के आराधना करे। पूजा पाठ के सामान धरे हे अउ चले लगे गा शंकर जी के दरबार। सुंदर पूजा पाठ के सामान अइसने थारी में धरे हे, अइसने। ये दे, तहू मन जाथो पूजा करे ला, त अइसने, है नी, मुंह ढांक के अइसे जाना चाहिए। ये माता मन के मर्यादा, मुंह ढांक तो थारी में अइसे धरथो नी। अच्छा नहीं, मंदिर के कतक सुंदर भगवान हे हाथ ला बनाए। हाँ, ये दे, मंदिर में जा सकते। छट्ठी जही तभो कथे, चल ना, छट्ठी के। जोरदार भगवान हे हाथ ला बनाए हे, रेंगबे तब अइसे, अइसे करबे। है नी, उदे हाथ ते कूदी। अहू खड़े हो दिस। जे रेंगही तेला देखबे, अइसे, अइसे करथे, अइसे। है नी, दोनों अइसे चटका देथो, कोई जरूरत नहीं कही। भगवान जोरदार बनाए हे, रेंगबे तब अइसे, अइसे करबे। एला बनाई ते बनाई से हाथ बिन कब्जा कपाट, ये दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जाथे। ये ऑटोमेटिक, ईच में नींद हे दाई ददा। ईच अइसे मुंदाथे त नींद परथे, दोनों को झन अइसे बटेर के सुतथो अइसे। नहीं त आज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद पारबे कहे। 10 साल ले नींद नहीं परे, भोरहा मत रहबे। ये तन ला भगवान अनमोल बनाए हे। सुंदर सुनैना अउ सुलोचना शिव जी पूजा करे बर नागलोक में चले जात हे। तागा, है नी? भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। नरियर सुपारी अउ बेले पतिया। नरियर सुपारी अउ बेले पतिया। मैं तो तोरे पूजा करथों महादेव दिन रतिया हो भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। भोले बाबा डमरू वाला महादेव मैं तोरे पूजा करथों भोले बाबा। सुंदर शिव जी दरबार पहुंचे हे, बड़े जान घंटा बंधा हे, घंटा बजाए लग गे गा, ठन ना ना ना। मंदिर वाला जाओ त बड़े वाला घंटा, शिव जी विराजमान, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो, ओ टिकली लगाथे काय, माता जी चंदन आप मन लगाथो। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे, अइसे एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ए दे, मोर दिखा दूं पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एक के गदा दिही तो ददा नी बांचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ला देखू, टीप नाक ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, भारत के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे। जय। प्रेम से बोल शीतला मैया की जय। जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। ओ श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। नटवर नागर श्याम बिहारी। नटवर नागर श्याम बिहारी। नंद नंदन सुभानु दुलारी। नंद नंदन सुभानु दुलारी। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भज मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भज मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भज मना श्री राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। कन्या मन सज्ञान होगे, सुनैना अउ सुलोचना, अउ सज्ञान होगे तब शेष नारायण ल सुरता आए लग गे, हे भगवान, मैं प्रतिज्ञा करे हंव, जे वीर मोला हरा दिही, ओकरे संग में कन्या के विवाह होही। तब कैसे किया जाए? तब पत्रिका छपवा दिस शेष नारायण महाराज। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। पत्रिका छपाए, लिखे हे, लिखना समाचार मालूम हो कि राजकुमार मन के नाम से सब राज राज में भेजे लग गे। जे युद्ध में मोला पराजय कर दिही, वो वीर संग में मोर पुत्री के विवाह किए जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ राज राज में नेवता दे लग गे। कते राजा मरे बर लड़ई करे ल आही ददा, हजार मुड़ी के सांप सन कते विजय पाही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हमला उसने कन्या नहीं चाहिए ददा, भले ठाढ़ कुंवारा रहि जाबो, फेर मरना नहीं हमला। कते राजकुमार लड़ई करे ला आय नागलोक में, सांप सन कते लड़ई करी। त एक ठन पत्रिका जनक जी ल पड़ गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। अउ जनक जी वो समय में कुंवारा रहिस हे, शिव जी कले शिक्षा पूर्ण करके जनकपुर में राजकाज चलात हे। त कुंवारा हे तेला युवराज कथे, अउ शादी होही तब महाराज कहावे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। कुंवारा हे तेला युवराज कथे, शादी नहीं होय तेला युवराज नहीं कबे। कैसे? हाँ? अउ शादी होगे तब महाराज कहाही, पति पत्नी दाम्पत्य हो जुड़ गे तब। जनक जी कथे, महूं ल नारी के जरूरत हे, तब शेष नारायण ला युद्ध म पराजय करना हे, कोई मामूली बात नहीं। एक काम करथों, शंकर जी कर चल। काय? उलद डारिस? अउ दे दे गा, उलद डारे हंव कथे वो। हाँ, ले ममा दाई बर गाना गा दे हो, कैसे कर? ममा दाई, ममा दाई। ममा दाई, ममा दाई। वो तो नाती का, तब काबर कंझट में परे हते हैं? ओकर दाई कर भेद, उंडायत कहीं करे। अउ चौथा पना हो गे हे, अंधियार होथे तहन चिरई चिरगुन मन खोंधरा ल खोजथे, वो तोर कर काला रही, एकरे सेती चाह ल उंडा दिस। ऐ नहीं। ता, चलो भजन करो, ताली बजा। ममा दाई, ममा दाई। ममा दाई, ममा दाई। कौन ना वो? सबो तो ममा दाई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। तोर बेटी यही, ओकर टूरी यही, तो ममा दाई कहीं नहीं। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। ओ, ममा दाई, ममा दाई, दाई दे दे मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई दे दे मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई ओ, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। जनक जी वो निमंत्रण कार्ड ल पढ़िस हे अउ शिव जी कर चले लग गे, गुरु का आज्ञा ले लेथों, भोलेनाथ के दरबार चले जात हे। तब भोले बाबा देवों से निराला। महादेव। कथे, "आव, आव जनक, आव।" कइसे आत हे? महाराज, शेष नारायण निमंत्रण दे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भोजराम दीवान सब परिवार एत हो गे, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। आव, आव जनक, कइसे आगमन हो? अउ जनक जी प्रणाम करिस, कहे लग गे, शेष नारायण महाराज निमंत्रण दे हे महाराज, कइसे? जे युद्ध मोला पराजय कर दिही त ओकर कन्या सन ओकर विवाह होही कहिके, त जांव कि नइ जांव तेला बता गा, आज्ञा ले लाय। वो शिव जी के बेटी कहिके नइ जानत हे जनक। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी समझ गे बा, वो कन्या लेगे तेकरे बर प्रतिज्ञा करे रिहिस शेष नारायण। उही प्रतिज्ञा ल पूरा करे बर निमंत्रण ये पा हे, तेकर सेती मोला पूछे ला। शिव जी नइ बताइस, ओमन मोरे बेटी हे कहिके, ते मोर चेला अस, अउ अइसने दमांद मिल जाही त मोर बेटी के जीवन बन जाही। जा, तोर मनोकामना पूर्ण होही कहि दिस शिव जी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जनक ला नइ बताइस, वो बेटी मन मोरे हे कहिके। ते मोर चेला तब दमांद बन जबे, अइसे कहिके मन में सोच के शिव जी कथे, "जा, तोर विजय होही।" अब विजय होही कि त जनक जी अउ घर नइ गिस, उंहचेच ले नागलोक जात हे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तब नागलोक गरगर गरगर उतरे लग गे। तरी धार अउ लोक हे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। त तरी धार अउ मइनसे हे, हमरे सही। रोजगार गारंटी में गड्ढा मत कर, भुटुंग ले निकल जाय। हर साल गहरी करा न, मरत हस, इहाँ तमाशा करत हस। ए नी, धरती ल कतक कोड़ डारबे? हर साल गहरीकरण करो, कोड़ो, जेकर ल पाव तेकर ल। एको झन निकल जाही त, गाँव के संभाले नइ सकत, दूसरा लोक के संभालबे। कइसे? तरी धार अउ लोक हे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नागलोक में बड़े-बड़े सांप मन पहरा दे, मनिहार सांप। अउ शेष, हे नी, शेष नारायण के दरबार हे, उहाँ जाना हे। त यहू तो चंदन लगा हे का शंकर जी वाला, त्रिपुंड चंदन। अउ चंदन ल देखे सांप मन कथे, "बाबा, गुदरे मंतर जंतर वाला हे, तइसे लागथे का?" शिव जी के चंदन लगे ना, काला सांप चाबही। सब भूत दिन शेष नारायण बइठे, प्रणाम करिन, "प्रणाम महाराज, आव, आव, खुश रहो।" हे नी, "आव, आव।" "कइसे आत हो जनक?" कहे लगे, "तिही त नेवता दे हस महाराज, त लड़ई करे बर आए हस जी?" कथे, "हव।" "अउ कइसे पाँव परत?" "देख महाराज, शिष्टाचार अपन जगह में हे, लड़ई अपन जगह में। आप हमन ले आदरणीय हो तो प्रणाम, प्रणाम करना सबले बड़े पुण्य हे। ते जग हवन मत कर, उपास धास मत रह, मंदिर देवाला झन जा, लेकिन अपन ले बड़े ला प्रणाम कर। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा।" भगवान असन ल पाँव परना जरूरी हे, त हमन पाँव वाँव नइ परबो त बन जाही? आजकल तो बड़ विचित्र हो गे, बाई आथे त हम दई ल भुला जाथे। बाई आ गे त दई ल भुला गे, दई कहात रात दिन खांसत हथों रे, एको सूजी, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूँ कहे। अउ बाई ल कहन दे, "चल न जी बड़गांव से, चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाही।" दई मर जाय त मर जा, बाई के फरमाइश पूरा हो जाय। अइसनो बेटा देखत हन हम, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटी बहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे दई ददा मन, "बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस।" तेकर ले बिन बेटी बेटा के रथेंव कहिके रो दिस ना, त समझ जा वो बेटा बहू के जीवन सुंदर नहीं। अउ जे दई ददा जीवन ल तरसात हे, चाहा बर तरसात, ते मन चिकमिकी बांध के, हे नी, वह डोंगरगढ़ जात हे, "चलो बुलावा आया", अउ जा, उड़न खटोला में झपाबे मारबे उड़ा। देवी देवता के दर्शन करे ल जाही ते मन मरही, काबर मरथे? कइसे? एक घांव केदारनाथ गे रिहिन, ये पूरा आगे कतको बोहा के मर गे। तीर्थ यात्रा करे ल जाही ते मन मरही, कइसे? अमरनाथ जाथे यात्रा, हाँ? अमरनाथ यात्रा अगल बगल खइहा हे, इहाँ साथे साथ में चल देबे, खइहा ल देखबे त रोथे। मोर अतका अतका नाती नात रहे ददा, फोकट आएंव कही। वो अमरनाथ हे, उहाँ बांच के आगे त आगे, नहीं तोर बबा नहीं बांचत हे। ओकर नावे अमरनाथ, उहाँ बांच के आगे त अमर होगे ददा, वो मर गे नहीं, खतम कर तोर तमाशा ल उधार रहे ना। प्रेम से बोल, वो कतका जुवार भसकही तेकर ठिकाना नहीं। वैष्णो देवी जाथे, बस पलट जाथे, हरिद्वार गिन, कई झन गायत्री वाला मन मर गे। पंडाल में चपका गे, तोर जात्री आय रहिस ते गे रहे होता। कइसे गायत्री माता नहीं हे का घर में? त दई ददा के सेवा नहीं करे, ते मन उहाँ सेवा दान करे ल गिन, ती मन मरिन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। मैं नहीं कहत हों गा तीर्थ यात्रा मत जाव, बोल बम मत जाव। हाँ, एक साल के बोल बम वाला मन ल तो वहाँ हथकड़ी लगा के लेगिन फिंगेसर कर। बोल बम जाथो ना, तहू ग्रुप में अपन अपन साथी तक ठीक हे, वो जेकर संग नहीं तेकर संग बोल बम झन कबे, चोट्टा लबरा मन झलोक जाथे। हाँ? हमर टोनही डबरी में कोन जनी का करम करिस, बोल बम आ रिहिसे, सुते रिहिसे, सांप चाब दिस, मरिच गे। मंदिर में मर गे। कोन जनी का करम करे रिहिस ते, बोल बम आ रिहिसे। अब भाई वो नियम संयम के, वो फालतू मजाक नहीं समझना चाहिए। चलो भजन करो, ताली बजा, हाथ ऊपर जोड़। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। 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 भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो। ते गात रह गा, माइक लगे हे तोर करा। एमा ते एको झन नी गाव, बड़ा विचित्र हे। चलो तीन पार्टी बनाथन, एक पार्टी हमर, एक पार्टी तुंहर, एक पार्टी ददा मन का। जेकर ज्यादा आवाज होही तेला 1000 समिति वाला दिही, हमर का जाए। है नी? मैं पहली बोलहूं, ओकर बाद दाई मन, है नी? ओकर बाद ददा मन। अउ जेकर ज्यादा, तुमन ला उंकर में सपोर्ट नी करना हे, नी त बोनस ओमन ला मिलही। न ददा मन ला, तुमन ला एमे नी बोलना हे। मैं कहूं प्रेम से हरि का नाम बोलो, तुमन कहू सीता सीताराम बोलो, वो ददा मन कही राधे राधे श्याम बोलो। अउ तुमन ला राधे नी बोलना हे, न ओमन ला सीताराम नी बोलना हे, है नी? चलो, पहला मोर, दूसरा तुंहर, तीसरा उंकर। अउ जेकर ज्यादा आवाज होही, 1000 तुमन निकालो जी। प्रेम से हरि का नाम बोलो, सीता सीताराम बोलो, अउ ओमन राधे राधे श्याम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो। छोकरा मन के तो गए हे, है नी, ये तो गए, जीरो हे पूरा। एकरे सेती सरकार वो कार्ड ल घलो तुंहरे नाम में लिख दिस गा। हमन 1 रुपया पुरतन नहीं हन, भगवान कसम। ये नेतागिरी बखारत हन, मैं भाजपा, मैं कांग्रेस, चल तो तोर नाम से कार्ड बना के बता। 1 रुपया पुरतन नहीं हन ते हम तमाशा करत हन, है नी? मैं कहूं प्रेम से हरि का नाम बोलो, तुमन सीता सीताराम, ओमन राधे राधे श्याम, है नी? अउ जेकर ज्यादा आवाज होही, बहुमत उही परही। प्रेम से हरि का नाम बोलो। भाई गए, गए, जय जोहार हे छोकरा मन। ता एकरे सेती तो सब नारा बने हे, है नी? कइसे? नारी शक्ति जागेगी, मधवा दरवा भागेगी भाई। हर चीज में माता मन आगू हो जात। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। नटवर नागर नंदा भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। भजो रे मना गोविंदा हो, भजो रे मना गोविंदा। श्याम सूरज मुख चंदा, भजो रे मना।